नमस्कार महाराज, जय डुग्गर, जय डोगरी। जि'यां कि तुस जानदे ओ कि जून म्हीना चला करदा ऐ और गर्मी दा कैह्र जेह्ड़ा ऐ, जबरदस्त कैह्र झोला करदा ऐ। ते में थुआढ़े सामनै इक मजाहिया कविता लेई आवा करना। एह् जेह्ड़ा गर्मी दा कैह्र, नमीं पीढ़ी जेह्ड़ी ऐ, नमीं जवानी जेह्ड़ी ऐ, इं'दे पर गर्मी कि'यां चला करदी ऐ, ते लैओ सुनो। और जि'यां तुसें पैह्लें मिगी प्यार दित्ता ऐ, इस्सै तरीके नै प्यार दिंदे र'वो और मेरी कविता गी ज़्यादा कोला ज़्यादा शेयर करो और अपने शुभ विचार कमेंट्स दे राहें देओ मिगी। एह् जिन्नियां में कवितां सनाना, एह्दे च जेह्ड़ियां कोई समाजिक जेह्ड़ियां गल्लां होंदियां न जां कोई त्रुटियां होंदियां न, ओह् सभनें पर लागू निं होंदियां, ओह् कोई 50-60% लोकें पर लागू होंदियां न। बाकी ठीक ठाक चला करदा म्हौल, ऐसी गल्ल कोई निं ऐ। ते लैओ सुनो महाराज, और एह् कविता तुसें अगर पसंद आवै, इसी लाइक और शेयर जरूर करेओ महाराज, और पैह्लें आंगर प्यार देना, जि'यां कि पैह्लें तुसें मेरी कविता उप्पर प्यार दित्ता ऐ। बहुत बहुत शुक्रिया। ते लैओ दिक्खो महाराज, लगी जा गर्मी आन। कि कामदेव दे चेले बनियै बन्नेआ लक्क बशर्मी दा। कामदेव दे चेले बनियै बन्नेआ लक्क बशर्मी दा, जालीदार पशाकां पाइयै ब्हाना करदे गर्मी दा। कामदेव दे चेले बनियै बन्नेआ लक्क बशर्मी दा, जालीदार पशाकां पाइयै ब्हाना करदे गर्मी दा। तो सच्च पुच्छो तां इस गर्मी ने भलेआं दुखी ऐ कीते दा। सच्च पुच्छो तां इस गर्मी ने भलेआं दुखी ऐ कीते दा, तां गै नारें अग्गुआं पिच्छुआं गलमां खु'ल्ला सीते दा। सच्च पुच्छो तां इस गर्मी ने भलेआं दुखी ऐ कीते दा, तां गै नारें अग्गुआं पिच्छुआं गलमां खु'ल्ला सीते दा। माडर्न फैशन बनी गेआ हून किस्सा शर्मो शर्मी दा, कामदेव दे चेले बनियै बन्नेआ लक्क बशर्मी दा। तो स्लीवलैस ते बैकलैस ते होई गे लैस पजामे न। स्लीवलैस, बैकलैस ते होई गे लैस पजामे न, तां गै गलियें बिच खड़ोते दे झांका करदे मामे न। स्लीवलैस ते बैकलैस ते होई गे लैस पजामे न, तां गै गलियें बिच खड़ोइयै झांका करदे मामे न। हर कोई मुंडी सुआका करदा, हर कोई मुंड सुआका करदा, जि'यां सप्प परानी बर्मी दा, कामदेव दे चेले बनियै बन्नेआ लक्क बशर्मी दा, जालीदार पशाकां पाइयै ब्हाना करदे गर्मी दा। तो गर्मी भरी जुआनी दी किश इ'यां ठाठा मारा दी, गर्मी भरी जुआनी दी किश इ'यां ठाठा मारा दी, घरा जंदी पढ़ने गी ते होर गै गुल खलारा दी। गर्मी भरी जुआनी दी किश इ'यां ठाठा मारा दी, घरा जंदी पढ़ने गी ते होर गै गुल खलारा दी। सच्च कदें निं कुसै गी दसदी, इ'यै स्यापा मरनी दा, कामदेव दे चेले बनियै बन्नेआ लक्क बशर्मी दा, जालीदार पशाकां पाइयै ब्हाना करदे गर्मी दा। कुसै गी गर्मी खा करदी ते कोई गर्मी खा करदा, कुसै गी गर्मी खा करदी ते कोई गर्मी खा करदा। देसै लुट्टने गित्तै माह्नू फंदे लक्ख बछा करदा। खीर भुगतना पौंदा इक दिन फल अपनी गै करनी दा, कामदेव दे चेले बनियै बन्नेआ लक्क बशर्मी दा। तू कोई पिया दा अंग्रेजी ते कोई पिया दा देसी ऐ, गल्ला गल्ला उप्परा चलदी रौंह्दी डांग ते ढेसी ऐ। कोई पिया दा अंग्रेजी ते कोई पिया दा देसी ऐ, गल्ला गुल्ला उप्परा चलदी रौंह्दी डांग ते ढेसी ऐ। छित्तर चौदेआ होंदी ठानै, पाठ पढ़ांदे नरमी दा, कामदेव दे चेले बनियै बन्नेआ लक्क बशर्मी दा। तो इस्सै गर्मो गर्मी ने केइयें दे घर जुआड़े हे, इस्सै गर्मो गर्मी ने केइयें दे घर जुआड़े हे। रंड मरंडे रेहियै फिरदे नमें समें जो लाड़े हे। पैह्ली पिच्छें लग्गी रेही, सुख थ्होआ निं दूई बतरनी दा, कामदेव दे चेले बनियै बन्नेआ लक्क बशर्मी दा। तो प्यार कन्नै निं कदें बी समझे, जार हे जेह्ड़े जुत्तें दे। प्यार कन्नै निं कदें बी समझे, जार हे जेह्ड़े जुत्तें दे, दूरा दूरा रेह् भौंकदे सदा कतूरे कुत्तें दे। प्यार कन्नै निं कदें बी समझे, जार हे जेह्ड़े जुत्तें दे, दूरा दूरा रेह् भौंकदे सदा कतूरे कुत्तें दे। लग्गे दा थां थां ऐ पैह्रा अज्ज सुरक्षा कर्मी दा, कामदेव दे चेले बनियै बन्नेआ लक्क बशर्मी दा। तो कदें करो निं मैला मत्था, लास्ट पैरा महाराज, कि कदें करो निं मैला मत्था, कदें करो निं गुस्सा जी, मेकअप दी लोड़ निं रौंह्दी, रंग निं फिरदा भुस्सा जी। कदें करो निं मैला मत्था, कदें करो निं गुस्सा जी, मेकअप दी लोड़ निं रौंह्दी, रंग निं फिरदा भुस्सा जी। ना गै ब्लड प्रैशर होंदा, रोग निं लगदा हरनी दा, कामदेव दे चेले बनियै बन्नेआ लक्क बशर्मी दा। जालीदार पशाकां पाइयै ब्हाना करदे गर्मी दा, कामदेव दे चेले बनियै बन्नेआ लक्क बशर्मी दा। शुक्रिया महाराज, धन्यवाद।